सती अपने बाबल के पास, अपने पिताजी के पास, वो हरनंदी आधी रात के वक्त पहुंच जाती है। दरवाजा खुड़काया, नरसी उठे और जब अपनी बेटी को दरवाजे पर देखा तो क्या कहते हैं नरसी और क्या कहती है बेटी, दोनों के सवाल जवाब। आइए सुनिए। हाँ तो बेटी हरनंदी। कहिए पिताजी। तुम्हारे नंगे पैर, तुम्हारी आंखों में पानी, चेहरे का नूर झड़ा हुआ। हे बेटी, ये सब कैसे हुआ? कैसे हुआ? हाँ। क्या आपको ये नहीं मालूम कि आपको यहाँ आना नहीं चाहिए था? मैंने आज से पहले अपनी बेटी को कभी नंगे पैर नहीं देखा, मैंने अपनी बेटी की आंखों में पानी नहीं देखा। मैंने बड़े लाड और प्यार से अपनी बेटी को पाला पोसा, पढ़ाया लिखाया। आज मेरी बेटी की आंखों में पानी मैं देख नहीं सकता। पिताजी, ये सब समय की मार है। आज मेरी सास नणंद, मेरी द्योर जेठानी, सारा नगर मुझे ताना देता है। किस लिए? अरे हरनंदी के बाप के पास तो फूटी कौड़ी भी नहीं है देने के लिए, तो आखिर वो आया क्यों है यहाँ पे? यानी मैं बाबा जी हो गया, मैंने फकीरी ले ली, तो आज मेरी फकीरी के कारण तुम्हें ये सब कुछ सुनने के लिए मिला। हाँ पिताजी। मेरी फकीरी की तरफ मत देख, उनसे जाकर के कह दे मेरे बाबुल की फकीरी की तरफ मत जाओ। जो बनेगा भात में मेरा पिताजी जरूर देगा, वो देने के लिए आया है। लेकिन मैं कहना चाहती हूँ। क्या? अरे खिजालत मेरी करवा दी, खिजालत मेरी करवा दी, तू मोढे साथ में लाया। हाँ। खिजालत मेरी करवा दी, तू मोढे साथ में लाया, और रखेगा जो इज्जत मेरी, बता के भात में लाया। भात में तो मैं कुछ नहीं लाया, लेकिन जो कुछ बन भी जाएगा तो मैं राजी राजी दे के जाऊंगा। ना तो मुझे तेरा भात चाहिए और ना ही मुझे आपकी सूरत देखनी। आप यहाँ से वापस चले जाइए। कि धीरज धर्म मित्र और नारी, समय पे परखी जा सै सारी। कि समय रहे ना एक जगत में तो कभी कभी रंग दिखलाती, कि बिगड़ी का न मोल जगत में तो बनी बनी के सब साथी। हे बेटी। कहिए पिताजी। कुछ कहना चाहोगी? हाँ, मैं कहना चाहती हूँ। आज मेरी समय बिगड़ी है, कह ले बेटी जो कुछ कहना है। मेरी बात सुन लीजिए। कहो। हो तू तो अभी अड़े ते अरे चाल्या जा, हो मन्ने नहीं जरूरत तेरी। और क्यों धमकावै री बेटी, मत इज्जत तार मेरी, क्यों धमकावै री बेटी, मत इज्जत तार मेरी। ओ तू अभी अड़े ते चाल्या जा, मन्ने रे नहीं जरूरत तेरी। भाई क्यों धमकावै री बेटी, मत इज्जत तार मेरी, क्यों धमकावै री बेटी, मत इज्जत तार मेरी। बहुत अच्छे भाई, क्या बात। हाँ, क्या बात। हाँ। अरे ऐसा भेष धार राख्या तन्ने, ऐसा भेष धार राख्या तन्ने, जरा शर्म ना आई। और संतों का ये बाना बेटी, इसमें नहीं बुराई। संतों का ये बाना बेटी, इसमें नहीं बुराई। अरे इस बाणे में या तन्ने, हाँ, इस बाणे में या तन्ने करवा दी लोग हंसाई। अरे लोग हंसे ते, लोग हंसे ते फर्क नहीं म्हारा, खुश चाहिए रघुराई। लोग हंसे ते फर्क नहीं म्हारा, उस चाहिए रघुराई। अरे बोलण जोगी ना छोड़ी मैं, बोलण जोगी ना छोड़ी मैं, राठा ऊपर तै गेरी। अरे ऊंचा नीचा, ऊंचा नीचा सिर करना उस मालिक की हद फेरी। क्यों धमकावे री बेटी मत इज्जत तार मेरी। और इब आके के कर लिया तन्ने, इब आके क्या कर लिया के छलकावेगा थाली। अरे जो बन जागा, जो बन जागा, दे जाऊंगा मत मारे चोट कुड़ाली। जो बन जागा, दे जाऊंगा मत मारे चोट कुड़ाली। अरे सास ननद मेरी ताना मारे, सास ननद मेरी ताना मारे, हंसे बजा के ताली। और सब कुछ सुनना पड़ जा री बेटी, बुरी रहे कंगाली। सब कुछ सुनना पड़ जा बेटी, बुरी रहे कंगाली। अरे मेरी नाड़ हुई नीची आज, मेरी नाड़ हुई नीची, मेरा बन री बड़ी बड़ेरी। और ये घर आए, धक्के घर आए, भाती ने बेटी, अरे तू कर धक्के दे री। क्यों धमकावे री बेटी मत इज्जत तार मेरी। ये बात है उस्तादों की, बने रहोगे भाई। कि बनी के चेहरे पे लाखों निसार होते हैं, और जब बन के बिगड़ जाती है तो दुश्मन भी हजार होते हैं। जिस बेटी को मैंने उंगली पकड़ के चलना सिखाया, जिस बेटी को मैंने गोदी में खिलाया, जिस टोटे की माया से भारी लाड लड़ाया, जिसके ब्याह शादी में मैंने इतना माल द्रव्य लुटाया, आज उस बेटी के मुख से इस तरह के कड़वे बोल मेरे दिल से बर्दाश्त नहीं होते बेटी। पिताजी, मेरे कोई भाई तो था ही नहीं। अगर आज आप यहाँ नहीं आते तो मैं सब्र कर लेती कि मेरे कोई माँ का जाया भाई तो था ही नहीं, लेकिन एक बाप था, आज वो भी मर गया। अरे कहीं रास्ते में कहीं कुआं होता तो वहां कूद जाते, लेकिन आपको यहाँ आना नहीं चाहिए नहीं था। बेटी, तेरे मुख से इस तरह के बोल एक पिता के लिए शोभा नहीं देते। पिताजी, मैं कहना तो नहीं चाहती, लेकिन मेरी सास ननद जब मुझे ताने देती हैं तो मेरा मन करता है कि मैं भी कहीं जाके मर जाऊं। आज भी वही ताने दे रही हैं, इसीलिए मैं कहती हूँ आप यहाँ से वापस चली जाइए। नहीं बेटी, तुझे मरने की जरूरत नहीं है, मर तो मैं जाऊंगा। आज के बाद तेरा भात भर के जाऊंगा, और तेरा भात भरने के बाद शायद जिंदगी में तुम्हारा पिता तुम्हें कभी शक्ल नहीं दिखाए। लेकिन मेरी टोटे की माया, मैं जिस काम के लिए आया हूं, मुझे अपना वो फर्ज पूरा कर लेने दे। अगर तेरा एक माँ जाया भाई होता तो शायद मुझे यहाँ आने की भी आवश्यकता नहीं होती, वो अपने आप आ जाता, तेरा भात भर जाता। मैं तो यूं चला आया कि बेटी का भाती बन करके चलूं, बेटी का मान सम्मान बढ़ाऊं। मेरी बेटी रो रो के मर जाएगी। लेकिन पिताजी, आप जहां मेरा मान सम्मान बढ़ाने के लिए आए थे, मुझे लगता है कि वो मान सम्मान बढ़ाने की बात तो बहुत दूर, वो तो दूर दूर तक दिखता भी नहीं। आज मेरी सास नणद मेरा जीना मुश्किल कर देंगी। अगर मैं आपको कहूं कि आप यहां रुक जाओ, तो आपके पास तो देने के लिए भात में फूटी कौड़ी तक नहीं है, तो मैं करूं तो आखिर क्या करूं? ठीक है। मेरी बात सुन लीजिए। कहो। अगर नहीं तू आता तो आज, अगर नहीं तू आता तो मेरी नहीं खिजालत होती। अर टेम की शोभा हुया करे, तू पटड़े पे खड़ी रोती। ओ टेम की शोभा हुया करे, तू पटड़े पे खड़ी रोती। अरे हरनंदी का बाप भिखारी, हरनंदी का बाप भिखारी, दुनिया झगड़े झोती। अरे खोटा टेम, अरे खोटा टेम सभी सुनवा दे, तू क्यों आपे न खोती? बेटी खोटा टेम सभी सुनवा दे, तू क्यों आपे न खोती? अरे अभी चल्या वापस जाइए तू, अभी चल्या वापस जाइए, मन्ने कर ली शर्म भतेरी। अरे ना बिगड़ी, देख ना बिगड़ी कमल लाडली, तन्ने कर दी रात अंधेरी। ओ क्यों धमकावै री बेटी, मत इज्जत तार मेरी। कि समय बड़ी बलवान जगत में हमने बात पिछानी, और जिसके पीछे पड़ जा या बैरन ओका कर दे पाणी पाणी। ए बेटी, अगर आज मेरे पास टोटा नहीं होता तो शायद तू भी इन शब्दों को नहीं कहती। अगर मेरे पास टोटा नहीं होता तो ना तुम्हें ये ताने सुनने को मिलते। लेकिन बेटी, मुझे विश्वास नहीं था कि तुम अपने बावल से, अपने पिता से कभी इस तरह का बर्ताव और इस तरह के शब्द भी कह सकती हो। लेकिन पिताजी, हाँ। आपको ये बात तो सोचनी चाहिए थी। आप ये 16 साधुओं की जमात लेकर के आए हो, जिनके पास ये ढोलक, झांझ, मंजीरा केवल कीर्तन करने के लिए है, इनके पास में भी देने के लिए कुछ भी नहीं है। ना आपके साथ में कोई घर कुणबे के, ना मेरे चाचा ताऊ, कोई भी नहीं है। तो आप आए तो किस इरादे से आए थे भात भरने के लिए? कि और कह ले जो बाकी रहगी तू सारी कसर काढ़ बेटी, कि और कह ले जो बाकी रहगी सारी कसर काढ़ बेटी। 10 जूते मेरे और मार ले, मैं बैठा झुका नाड़ बेटी। मेरी मौत का बनेगी कारण ये तेरी कड़वी झाड़ बेटी। अरे आज तेरा दोष नहीं हरनंदी, ये टोटा रहा ताड़ बेटी, ये टोटा रहा ताड़ बेटी। लेकिन पिताजी, हाँ। जिस इंसान के पास देने के लिए फूटी कौड़ी ना हो, उससे इज्जत बढ़ेगी नहीं, घटनी ही घटनी है। आज मैं करूं भी तो क्या करूं? इस हरनंदी के पास, आपकी इस लाडली के पास ना तो कोई रास्ता है, और अगर मैं जाऊं तो किस रास्ते पर जाऊं? क्या बहन का करोड़पति भाई ही भाती होता है? क्या बहन का लखपति भाई भाती होता है? पिताजी, मैं नहीं मानती अगर भाई के पास करोड़ों रुपए हैं तो वही भाती हो सकता है, लेकिन जो मेरी सास ननद है उनको किस मुंह से समझाऊं कि भाती एक का हो या लाख का बराबर होता है। कहो अपनी मेरी समझ में आती है लेकिन उनकी समझ में नहीं आती। मेरी बात सुन लीजिए। कहो। अरे जिससे इज्जत घट्या करे, हाँ, जिससे इज्जत घट्या करे वो भाती नहीं काम का। भाव का भाती, भाव का भाती हुया करे कदे होता नहीं दाम का। ओ भाव का भाती हुया करे कदे होता नहीं दाम का। अरे महाकवि धरते ध्यान सुरेश प्रियंका, हरदम राम नाम का। धरते ध्यान सुरेश प्रियंका, हरदम राम नाम का। अरे ओ सन्यासी धन माया की, ओ सन्यासी धन माया की, मैं कर दी डूब अंधेरी। अरे डिस्ट्रिक्ट पलवल, डिस्ट्रिक्ट पलवल गाम बडोली, खुली ज्ञान की डेरी। डिस्ट्रिक्ट पलवल गाम बडोली, खुली ज्ञान की डेरी। अरे अभी अड़े ते चल्या जा तू, अभी अड़े ते चल्या जा, मन्ने नहीं जरूरत तेरी। अरे क्यों धमकावे री बेटी, मत इज्जत तार मेरी। क्यों धमकावे री बेटी, मत इज्जत तार।